सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। विधानमंडल के सत्र अधिवेशन अनिश्चित काल लेल स्थगित कर देवल गेल। नगर निकाय लेल होयल पहिलका चरण के चुनाव के मतगणना आज करावल जा रहल हे। दलाई लामा कहलका हे कि चीन लौटे के कोई सवाले न हे, हमरा हेय भारत पसंद। भारत जोड़ो यात्रा पर राहुल गांधी कहलका कि नफरत के बाजार में मोहब्बत के दुकान खोल रहली हे। बिहार के वित्त मंत्री विजय कुमार चौधरी कहलका कि पुरान पेंशन योजना लागू करे पर कोई तरह के विचार न कैल जा रहल हे। पटना सहित 25 गो हवाई अड्डा के निजी क्षेत्र के देवे के तैयारी चल रहल हे। कर्नाटक विधानसभा में सावरकर के मूर्ति लगावे पर होयल सियासी हंगामा। उत्तर भारत में कोहरा पसार देलक अपन चद्दर। बेगूसराय में कुत्ता एगो आउ महिला के नोच के जान मार देलक। नव सृजन सर्वांगीण विकास संस्थान पटना डॉक्टर दिलीप कुमार के कैलक अंतर्राष्ट्रीय मगध शिखर सम्मान से सम्मानित। दुबई में खुलत दुनिया के पहिल रॉबर्ट कैफे। थाईलैंड के खाड़ी में डूब गेल थाईलैंड नौसेना के जहाज, जकरा में 75 गो नौसैनिक के तो बचावल गेल, बाकी 31 गो नौसैनिक अभी वहां लापता। उत्तर कोरिया खुफिया उपग्रह के कैलक हे परीक्षण। 1 करोड़ 20 लाख गांजा के साथे एगो नेपाली युवक के पुलिस कैलक गिरफ्तार। टोरंटो में गोलीबारी में 5 आदमी के मौत के है खबर। 21 दिन बाद खुलल गुरुआ प्रखंड के प्राथमिक विद्यालय 12 स्कूल। गया सेंट्रल जेल में कैदी मुकेश के मौत पर समाहरणालय गया के सामने लोग कैलन हंगामा। दारू के निशा में कोच से 4 गो युवक के गिरफ्तार कैलक है पुलिस। और अब कुछ खेल के समाचार। विश्व कप खिताब तो जीतल अर्जेंटीना, बाकी खेल प्रेमी कोलकाता में मनौलन जश्न। अर्जेंटीना के कप्तान लियोनेल मेसी कहलका कि अभी संन्यास के कोई इरादा न है। इंग्लैंड के लेग स्पिनर रेहान अहमद के पंच से फिर से पाकिस्तान हार के सामने खड़े है। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।